आग भिडियो भाई देखी आम गुंफ भितर फेरी पलैसे एवं जा सातबन थी पर्वत उपरको चलतु। अरे भाई प्राकृतिक दृश्य चारिआडे भाई पर्वत ही पर्वत पानी आओ भाई सेठी कौन के गाधुचती बोधे चलो देखा। अच्छा भाई पिला दिटा बोधे गाधुंट। अच्छा चलते आग आउट सेपट देखिए कौन केमती दृश्य अच्छी। अरे भाई बहुत सुंदर भाई बहुत सुंदर। अरे भाई गोटे पर्वत गोटे। अरे भाई sunshine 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 I think I found it now what I've been looking। अरे भाई जुआ दुगो खन सुंदर ही सुंदर देखो से गोटे रास्ता गोटे अच्छे से पर्वत जावाई से गोटे कौन। अरे पहाड़ पानी सब ये अच्छी बोधे भाई जुआ दुगो भाई सुंदर ही सुंदर वाह बहुत सुंदर भाई बहुत सुंदर देखो भाई विराट पर्वत गोटे भाई। अरे भाई तौक देखो एत तले भाई आम एत अच्छे भाई। अरे भाई देखो से पिला केमती अच्छा भाई। अरे भाई अरे अरे देखो भाई बहुत सुंदर भाई बिल बाड़ी देखो कहीं सुंदर भाई से बिल पाखे भाई गोटे पोखर अच्छे देखो भाई भाई। अरे भाई अरे भाई क्या सुंदर है भाई। अरे भाई अरे भाई अरे भाई अरे भाई जूम कर देखो भाई। अरे भाई टावर गोटे अच्छे भाई। अरे भाई अरे बहुत सुंदर भाई बहुत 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 सुंदर। अच्छा हो भाई एमती आम गाँव गलिया भाई सुंदर जगह से देखुए आ गोटे पर्वत गोटे अच्छे भाई। अरे भाई अरे अरे भाई हाँ भाई ठीक अच्छे देखो ये गोटे गोटे पत्थर गोटे अच्छा पत्थर उपर भाई गोटे सोलर लगी। अरे भाई विचित्र ये पत्थर भाई केमती शून्य शून्य रही भाई। अरे भाई अरे भाई देखो भाई पिला दीटा केमती। अरे भाई ये कौन बस कौन जा पड़ी। अरे भाई भयंकर भाई। अरे भाई अरे रोड एमती दे। अरे भाई अरे कंप्लीट इन भाई काम भाई चलते आम भी बस बस जा भाई चलतु। अरे भाई मुझे पत्थर पर चढ़ी भाई। अरे भाई देखो भाई भाई देखो गोटे पत्थर देखो भाई। अरे भाई देखो भाई जुआर देख भाई सुंदर ही सुंदर भाई। अरे भाई अरे भाई कौन कही भाई आमर यही देखो भाई फसल धान लगी भाई। अरे भाई देखो भाई रोड दिखाई रोड उपर कंक्रीट दिखाई। अरे भाई ये कौन ना लिखिं। अरे भाई चलतु भाई। अरे भाई देखी देखी जा चलतु चलतु भाई। अरे भाई अरे अरे चलतु भाई चलतु चलतु से पिला भी गले आम भी जा पड़े भाई आम भी देखी देखी जा भाई कौन करा तले देखिले तो भय लगुच भाई आरे भाई देखो केते तले अच्छी भाई आम केते ऊपर अच्छे भाई ये गोटे देखिए रोड गोटे पीस अच्छी। अरे भाई कहतु ये गोटे बाना गोटे बनाई भाई चित्र। अरे भाई जुआ देखो भाई खाली सुंदर ही सुंदर भाई। अरे भाई ये देखो भाई अरे भाई केते सुंदर भाई देखो भाई एते सुंदर दृश्य भाई। अरे भाई
କୁହନ୍ତୁନି ଭାଇ, ଦେଖୁଥିଲେ ଦେଖୁଥିବେ ଭାଇ, ସେ ଏତେ ସୁନ୍ଦର ଜାଗା ଭାଇ। ହଁ ଆରେ ଭାଇ ଆହୁରି ଚାଲିବ ଭାଇ, ଆହୁରି କାମ ଚାଲିବ। ଏବେ କାମ ଚାଲିଛି ଭାଇ, ଏତିକି କାମରେ ଭାଇ ଭଲ ଦେଉଛି। ଆରେ ଭାଇ ସେ ଛୋଟ ପିଲାଟେ କେଉଁଠି ଅଛି ଦେଖିଲେ ଭାଇ? ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ହଲ ହଲେ ଯାଉଛନ୍ତି, ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ହଲେ ଯାଉଛନ୍ତି। ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ଭାଇ, ଟିକେ ଭାଇ ଗୋଡ଼ ଖସିଲେ ତଳୁ ଖସି ପଡ଼ିବ ଭାଇ। ଆରେ ଭାଇ କେହି ଯଦି ଆପଣମାନେ କେହି ଆସିନାହାନ୍ତି, ଏଇ ଆମର ପଟୁଟା ଗ୍ରାମକୁ ଆସନ୍ତୁ, ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ। ଆରେ ଭାଇ ଏଇଠି 7 ଭଉଣୀ ରହୁଛନ୍ତି ଭାଇ, ଆସନ୍ତୁ ଥରେ ଆସନ୍ତୁ ଭାଇ, ବୁଲି ଯାଆନ୍ତୁ। ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ, ଆରେ ଭାଇ କୋଉଠି କୋଉଠି ବି ହେଇଛି ଭାଇ, ଦେଖନ୍ତୁ କୋଉଠି ବି। ଆରେ ଭାଇ କିଛି ହେଇନି ଭାଇ, ଖାଲି ରଡ଼ ଧୀରେ। ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ସେଇପଟେ ଅଛନ୍ତି, ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଆରେ ଭାଇ ମାନେ ବଡ଼ ଭାଇ, ଚାଲନ୍ତୁ ଆଉ ଦେଖିବା ଆଉ କ'ଣ ଅଛି। ଆରେ ଭାଇ ତମ ଯୁଆ ଦିଗ ତ ଖାଲି ସୁନ୍ଦର ହିଁ ସୁନ୍ଦର। ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ଗୋଟେ ଭଉଣୀ ଭାଇ ତଳକୁ ପେଲି ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କେ, ସେଇ ଯୋଉ ସେ ସେଇଠୁ ଅଛି ଭାଇ। ଆରେ ଭାଇ ସେ ପଥରଟା କଣ, ସେଇଟା ହେଉଛି ଗୋଟେ ଭଉଣୀ ତାଙ୍କର, 7 ଭଉଣୀ ଜଣେ ଭଉଣୀ। ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ଗୋଟେ ଭଉଣୀ ଭାଇ। ଆରେ ଭାଇ ଚାଲନ୍ତୁ, ଆମେ ଡର ଲାଗିଲାନି, ଆମେ ବି ନିଜେ ଚଳେଇଯିବା। ଆରେ ଭାଇ ଦେଖନ୍ତୁ, ଆରେ ଭାଇ ସୁନ୍ଦର ତ ଦୃଶ୍ୟ ଭାଇ, ହେଲେ ଆମେ ଯେଉଁ ଉପରେ ଅଛୁ ଦେଖିଲେ ଭୟଙ୍କର ଲାଗୁଛି ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ବିୟୁଟିଫୁଲ୍ ଭାଇ ବିୟୁଟିଫୁଲ୍। ଆରେ ଭାଇ ମାନିବାକୁ ପଡ଼େ ଭାଇ। ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ଅଛନ୍ତି ଭାଇ, ଦେଖନ୍ତୁ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ତଳକୁ, ଆଉ ଟିକେ ନଜରଟା ଦେଖିବା ଭାଇ, ଚାଲନ୍ତୁ ଚାଲନ୍ତୁ ଭାଇ। ଆରେ ଭାଇ ମାନିବାକୁ ପଡ଼େ ଭାଇ। ଆରେ ଭାଇ ଆରେ 60 ଫୁଟ କି ବେଶୀ ହେବ ଭାଇ, ବେଶୀ ହାଇଟ୍ ହେବ। 60 ଫୁଟ ନୁହେଁ ଅଧିକା ହେବ, ମୁଁ କିଛି କହିପାରିନି କେତେ ଫୁଟ ହେବ, କିନ୍ତୁ ବେଶୀ ହେବ ଭାଇ। ଆରେ ଭାଇ ଏତେ ଉପରୁ ଅଛୁ ଭାଇ ଆମେ, ଆଉ କୁହନ୍ତୁନି। ଆରେ ଦେଖନ୍ତୁ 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 ଭାଇ, ଯୁଆ ଦେଖୁ ଭାଇ ଜଙ୍ଗଲ ହିଁ ଜଙ୍ଗଲ। ଆରେ ଭାଇ ସେଇପଟେ ଖାଲି ଗଛ ଲତା। ଆରେ ଭାଇ ଏଇପଟେ ଆହୁରି କାମ ଚାଲିଛି ଭାଇ। ଆରେ ଭାଇ ଏତେ ସୁନ୍ଦର ଜାଗା, ଥରେ ଭାଇ ବୁଲିବାକୁ ଆସନ୍ତୁ, ଆପଣ ଜାଣିବେ କେମିତି ସୁନ୍ଦର ଜାଗା। ଆରେ ଭାଇ ହଉ ଭାଇ ରହୁଛି ଭାଇ, ଏତିକି ରଖିଲୁ ଭାଇ।